हवे रांगा बाजू मजनुआ सासु तोहार रोक दी लगा के कांटा माथा प गोली ठोक दी लगा के कांटा माथा प गोली ठोक दी। जी हाँ, तो आप सब कैसन बानी जा? आशा न बल्कि विश्वास बा आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही बेहद और बहुत ही लाजवाब ही रंगदारी सॉन्ग लेके आ गइल बानी। तो रउआ सब आशा न बल्कि विश्वास बा ई गाना के अगर अच्छा से म्यूजिक बना के अगर अच्छा से स्टूडियो में गायकी क के रिकॉर्ड कर दे तनी तो पूरा भरोसा बा ये भैया की गाना मार्केट में आप लोग के बीच में ज़रूर बाजी। और भैया आप लोग अच्छा माइटर खोजा तानी, अच्छा गावा तानी, अच्छा गाना अच्छा सॉन्ग आप लोग के नइखे मिल पावत। तो आप लोग के घबराए के ज़रूरत नइखे। ई हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो भैया हो आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बेल आइकन दबावल रउआ सभे मत भुलाइब जा। और आई जा रउआ सबके बीच में हम मुखड़ा सुनावत तनी, आप लोग ध्यान से सुनी जा, गौर से सुनी जा और अच्छा से सुनी जा और अच्छा से रियाज करके गाना के गाइब जा। और त आई जा कहे के भाव बाटे, कौना भाव में कैसे कहे के बस सुनी जा। कहेला गुंडा केहू कहेला मवाली, हाथों में लेके हु घूमेला दुनाली। कहेला गुंडा केहू कहेला मवाली, हाथों में लेके घूमेला उ दुनाली। लागेला हीरो जनुआ हमार, काप जाई एक बार खोख दी। हवे रांगा बाजू मजनुआ सास तोहार रोक दी लगा के कांटा माथा प गोली ठोक दी लगा के कांटा माथा प गोली ठोक दी। तो आप लोग के मुखड़ा ही अगर पसंद पड़ता, आप लोग के अच्छा लगता, आप लोग के मस्त लगता है भैया, तो आप लोग ये गाना लेवे खातिर हमार नंबर पर संपर्क करी जा, जौन कि हमार मोबाइल नंबर बाटे 98 350 77 203। तो आप लोग हमार नंबर एक बार और नोट कर ली 98 350 77 203। तो आप लोग गाना लेवे खातिर अगर चाहत नहीं तो हमार नंबर पर ज़रूर संपर्क करें और आप लोग के बीच में बहुत ही कम से कम चार्ज में गाना दिहल जाइए भैया। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच।